जय जोहार संगवारी हो, मैं श्रवण विश्वकर्मा हारमोनियम संगीत यूट्यूब चैनल म आप मन के एक बार फिर से स्वागत करत हौं। संगवारी हो, आप मन के बहुत सारा रिक्वेस्ट मोर करा पड़े हवय और मैं कोशिश करिहौं कि आप मन के सब्बो रिक्वेस्ट ला मैं बना करके आप मन ला देहौं, ताकि आप मन आराम से ट्यूटोरियल सीख सकव, गीत बजा सकव। आज मैं आप मन ला सिखोवत हौं हमरो पुछइया भैया कोनो नइ हे गा के ट्यूटोरियल। पहली मैं ये गीत ला बजा करके चैनल म अपलोड करे हौं, पर वो कवर सॉन्ग के रूप म हवय, जेन म सीखे म कुछ कठिनाई हो सकथे। तो आज मैं आप ला ट्यूटोरियल बता करके नोटेशन के साथ म इजीली ये गीत ला बतावत हौं। तो चैनल म बने रहव, वीडियो ला पूरा वॉच करव और फिर अपन एक्सपीरियंस शेयर करव कि आप ला ये गीत कैसन लगिस। काली नंबर 2 हमर बेसिक स्केल हवय, जेन गीत म दीदी कविता वासनिक हर गीत ला गाए हवय। मैं केदार यादव भैया के रीमेक बनात हौं गीत ला, ठीक हवय। तो काली नंबर 2 हमर बेसिक स्केल रही। और इन गीत हर आप मन ला कैसन लगिस, एकर बर आप मन कमेंट करे बर झन भुलाहू और अपन पसंद के गीत ला भी ट्यूटोरियल रिक्वेस्ट करे बर झन भुलाहू, ताकि मैं समय निकाल करके आप मन के रिक्वेस्ट पूरा कर सकूँ। तो आवो, सबसे पहली सीखथन ये गीत मा जो पहली म्यूजिक हवय। देखो, हमर काली नंबर 2 से अगर हम सरगम की बात करन तो सा, रे, कोमल गा, म, प, ध, कोमल नी और फिर तार सप्तक के सा आ जाही। यानी कोमल गा और कोमल नी के प्रयोग गीत मा करे गे हवय। ठीक हवय। आवो, सबसे पहली मैं आप मन ला एकर पहला म्यूजिक हवय ओला बजा करके दिखात हौं, ताकि आप मन एला बढ़िया से समझ सकव। देखव, शुरुआत म्यूजिक कुछ इस तरह बजथे। संगवारी हो, अब मैं आप मन ला एक उंगली से बिल्कुल धीरे धीरे बतावत हौं नोटेशन के साथ म, ताकि आप अच्छा से और बिना कोई गलती करे ये म्यूजिक ला आराम से बजा सकव। देखव, एमा जो म्यूजिक हवय ओकर सरगम के साथ म नोटेशन कैसे बजाहू आप। प सा नी सा नी सा, प नी ध नी ध नी, प नी ध प म ग प। शुरुआत स्टेप ला तीन भाग म तोड़व। पहला स्टेप म का बजावव? प सा नी सा नी सा। दूसरा स्टेप म प नी ध नी ध नी। तीसरा स्टेप म प नी ध प म ग प। हो गे ना? एक बार देखो, प सा नी सा नी सा, प सा नी सा नी सा। दूसरा स्टेप म प नी ध नी ध नी, प नी ध नी ध नी, फिर प नी ध प म ग प। आप मन ला ध्यान देना हवय, दोनों नी, कोमल नी और शुद्ध नी, और दोनों ग, कोमल ग और शुद्ध ग, दोनों के प्रयोग गीत म मैं हा करहूँ, गीत म करे गे हवय। ठीक है, अगला म्यूजिक का हवय? एमा आप मन के सा, रे और शुद्ध ग, एला आप ला एक साथ प्ले करना है। देखो कैसे, ए टाइप के। ठीक है, ओकर बाद म गीत आ जाही। एक बार मैं बजा के दिखा देता हूँ। अगला स्टेप म गीत के टाइटल हवय, हमरो पुछइया भैया कोनो नइ हे गा। ठीक है, तो आप मन के सा काली नंबर 2 हो गे, तो काली नंबर 2 से एला बजावव कैसे? देखव, नीचे मंद्र सप्तक म आप ला का यूज करना हवे? ध। ठीक है, हमरो पुछइया भैया कोनो नइ गा। आप ला ध्यान देना हवय, हमरो पुछइया भैया कोनो नइ गा। आलाप लेना हवय, है ना? देखो एक बार और, हमरो पुछइया भैया कोनो नइ गा। अगला लाइन, हमरो देखइया भैया कोनो नइ गा। एकदम सिंपल हवय। एक बार देखो, हमरो पूछइया भइया, सा रे री रे सा सा ध ध। ये ध जो हवय मंद्र सप्तक म हवय। हमरो पूछइया भइया, सा रे री रे सा सा ध ध। कोनो नइये गा, सा रे म म म ग रे सा। ठीक है, कोनो नइये गा, सा रे म म म ग रे सा। ओखर बाद हमरो देखइया भइया कोनो नइये गा। तो एला आप मन कोमल गा के साथ म लेहव। पहिली मैं शुद्ध गा लेहे रहे हंव, अभी आप ला कोमल गा लेना हवय, ठीक है। रे ग रे सा रे ग ग रे सा सा रे सा सा। हमरो पूछइया भइया कोनो नइ हे गा। ठीक है, एखर अगला लाइन हवे, गोरी नइ हे, कारी नइ हे, टूरी नइ हे, मोटियारी नइ हे, जिनगी के संगवारी नइ हे, सुघर कस सुवारी नइ हे। एला आप ला ऊपर उठाना हवे। आप मन ला मैं बार बार अपन वीडियो के माध्यम से बतावत रहिथंव कि जो उठान रहिथे ना, अगर आप मन के मुखड़ा स से शुरू होए हवे तो उठान आप ला अगला स्टेप यानी प से शुरुआत करे बर पड़ही। तो आप मन एला भी प से उठावव। देखव कैसे, प प ध सा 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 सा, गोरी नइ हे, कारी नइ हे। ओकर बाद टूरी नइ हे, मोटियारी नइ हे। टूरी नइ हे, मोटियारी नइ हे, प नि ध प म ग रे सा। ठीक है, टूरी नइ हे, मोटियारी नइ हे। ओखर बाद म जैसे सेम सेम बजत रहिसे, जिनगी के संगवारी नइ हे, सुघर कस सुवारी नइ हे, सेम नीचे लाइन म। आवो एला एक बार और देख लव। गोरी नइ हे, कारी नइ हे, टूरी नइ हे, मोटियारी नइ हे, जिनगी के संगवारी नइ हे। देखो एमे का हवय, रे ग रे सा, रे ग रे सा। एमा शब्द कौन सा हवय? जिनगी के संगवारी नइ हे, सुघर कस सुवारी नइ हे, सुघर कस सुवारी नइ हे। ठीक है, सेम सेम हवे। सा सा रे सा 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 सा, सुघर कस सुवारी नइ हे। रांध के देवइया भइया, वो आप मन पहले ले सकत हो। रांध के देवइया भइया, कोनो नइ गा, हमरो पूछइया भइया, कोनो नइ हे गा। ठीक है, ये तो होगे गीत के मुखड़ा। अब एकर बाद म जो म्यूजिक हवय वो तो सेम हवय जो हम पहिली बजा चुके हवन। अगला स्टेप म मैं आप ला बतावत हव एखर जो अंतरा हवय ओला, है ना, कैसे बजाना हवय। वीडियो थोड़किन लंबा बन जही पर देख लेहू, अच्छा से समझ आ जही। असकट डारिस हे निचट होटल के खवाई, होटल के खवाई। देखो, असकट डारिस हे निचट, एमा स्केल का हवे? सा, ग, रे, सा और कोमल धा, सॉरी, आप मन के मंद्र सप्तक के धा, ठीक है। असकट डारिस हे निचट होटल के खवाई, होटल के खवाई। और एमा आप ला कोमल नी के प्रयोग भी करना हवे। एक बार और देखो, असकट डारिस हे निचट होटल के खवाई, होटल के खवाई। अगला स्टेप ला देखव, मन बिमरहा खोजत हवय घर बइठे दवाई, घर बइठे दवाई। ओखर बाद जितका भी लाइन हवे ना, जेला ऊपर उठाथन, वो सेम सेम बजे हवे। एखर बीच बीच म जो आप मन के थोरकिन छोटा छोटा लूप्स बजे हवय, वो तो सेम हवय। जैसे तो एला आप मन आसानी से बजा सकत हव, ठीक हवय। चलो, वीडियो पूर्ण होगे। आप मन से उम्मीद करथव समझ आ गे होही, आप मन आराम से बजा सकत हव। कोनो प्रकार के दिक्कत परेशानी आही तो आप मन मोर कॉन्टैक्ट नंबर स्क्रीन म दिखत हवय, ओमा संपर्क कर सकत हव या फिर कमेंट्स कर सकत हव। आप मन के रिक्वेस्ट मोर करा बहुत हवय, एक एक करके बनाहा, अभी मैं खाली हव करके, तो आप मन इंतजार करव और हमर चैनल के साथ जुड़े रहो। संगवारी हो, आप मन से विशेष निवेदन हवय, आप मन ये चैनल ला अपन चैनल समझव, आप मन के अपन चैनल समझ के एला कुछ संगवारी मन तक शेयर करे करव, अपन अपन व्हाट्सएप ग्रुप मा, फेसबुक ग्रुप मा, ताकि हमर चैनल दिनों दिन आगे बढ़त रहे। चलो संगवारी हो, मिलथन अगली वीडियो मा। तब तक आप सभी अच्छा से संगीत सीखत रहो, मस्ती करव संगीत मा, और ओकर साथ मा हमर चैनल मा जुड़े रहो। मिलथन अगली वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।